मोबाइल नहीं है ना दादी। आई, लोटा फोकट मांगे थे, सब बिन लोटा के बैठे हे वो। का करबे? अलकल के हो, हल्का से ले वो महादेव पानी डार दे कीजिए, त महादेव ला अलियारा चल रहे विधायक से मिले बर। तो भगवानो काम अटके हे दाई विधायक बिना। देख ले ते मनखे, तुम्हारे कपड़ा नहीं बदल सकस हो। वाह, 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 टक, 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 टक देखा थे यार। हम नहीं समझ गो रे, वहाँ पीपर रूख में चढ़ के मंजन खाता था तेला। सब समझा था बेटा, का नहीं समझ गो। ये दे, आज अंगना लीप दू के गोबर बर गेंव, त ऊपर घर मोला गोबर बर ढल देता। का कहा थे? ए डोकरी, खबरदार, ते कोनो त गोबर भी नहीं है। जनो मनो, ओकर आदमी गोबर कैसे? जनो मनो, गोबर के तस्वीर बना खाई। 2 साल के 4 साल है, हम अगवा जब मसान कर जाबो। आई कोन सा गुड्डी? गुड्डी हो तो गुड्डी, आँखी घलो के नहीं दिखे या। आई हाँ, देहा रास्ता या, पप्पी। आ, चूम ले, चाटे का सोच। देहा रास्ता या, फूफू। राधे माँ। आई, पाँव पर हाथों, हाँ। और खुशी। आई, कैसन मारवा अंजलि का सोचा था तई? गजब बड़ बड़ बाढ़ गे बेटी, नानुक रहत त चिरहा चड्डी पहिन के तक पकड़ के रखो। ये दे, इसमें हमार सियान है, एक बेर मेला मड़ई आ रहिस हो। हाँ। लोक मड़ई होत हे कि डोंगर गाँव आइस। हाँ। ते इहिचे वा घड़ी गंवा डारिस तरिया म। आई? ते घड़ी वा 15 साल बाद मिलिस हा। बने घड़ी है? जापान मॉडल नो हे। हाँ। तहू घड़ी चलत रहा है कुकू। हमरो सियान हा बड़ खतरा। आई? भारी। वो तो पीपर में चढ़ी, तरिया में कूद दी, 40 साल में निकली। अरे हाँ, तो ओतका दिन वो भीतरी में काला खाए पिए या? मछली कोकरी खा रहे, दुर्गा उर्गा ठंडा करे थे, कर फेरा मेरा, अउ काला खाई या? अंजारी का तो कहता, तारे नहीं खाते हैं। तो ओतका दिन वो भीतरी में काय बूता करत रहिस होही वो? तुहर घर के सियान के घड़ी चाबी दे। अरे हाँ, तभे चलत रहिस हे दाई। तोला देखथों त मोला आज ले बिहाव पे के सुरता आ जाथे, कुकू। का करबे? आई? कैसे हो? तीन घाव रांड़ी हो गेन ते हा। दारू पी के आए, हमला धका धक मारे। बिहान दिन फेर पी के आई? मारही कि बैठे रहे, नी मारी, सुत के। हाँ। का करे, खटिया खाल्हे मांगे ठल डाल दे। आई? बिहनिया कोतली चंचल ले भुंजा गे। हाथे में रांड़ी हो गे ना। अब दूसरे कैसे होइस वो? गंजक नहीं। कुकुर का खाते। त दलेश्वर साहू कथे, "कोन हे वो कुकुर कस खांसत हे?" त हमर घर के सियान कथे, "देख का निकला वो, तेमो करान ला पिया करे।" फेर दूसरे यहाँ के बराड़ी हो गे ना। आई, अब तीसरे यहाँ कैसे होइस वो? साहेब के बॉडीगार्ड रहिस। हाँ। बॉडीगार्ड ला बस गोली में टीप दिस, अतकेच भर सुने हों, ओतकेच में चुरी कुचर दे। का करबे, रांड़ी होय का आदत हो गे बेटी। अब तुहार घर बहू बने बने रथे या? काला बने बने कबे या, काला बने बने कबे। आई? कैसे हो गयो? चाय पानी बर बने पूछते नहीं कथों। चाय तो चाय, चाय खाता बर नहीं पूछे। हाँ? कैसे? काला कबे या, काला कबे? आई, 16 त आंगनबाड़ी में लगिस कहा है? आई, आगे आंगन पीछे बाड़ी, 3000 के वेतन, 3500 साड़ी, हम रांड़ी, रांड़ी, हाड़ी, खाड़ी, खाली, खाली। सुने, 1 रुपया किलो चाउर मिलत हे, फेर हमर खटिया रेंगत हे। अब उन्हें 1 रुपया किलो चाउर नहीं मिलती, त फेर हमर खटिया रेंग जाती। सुने, एक झन बाप ह चार झन बेटा ल पाल लेथे वो, हाँ, हाँ। चार झन बेटा एक झन बाप ल नहीं पाल सके। आई। सुने, आज वृद्धाश्रम नहीं रहितिस त फेर खटिया रेंग जाती। आई, हाँ, हाँ। अउ कस कुकू, ते कोनो एक दिन बर मुख्यमंत्री बनबे ते कैसे कर देबे? ये बिहनिया दारू भट्टी बंद करवा दो। 6 बजे। आई। हाँ, अब ते हा कोनो मुख्यमंत्री बन जाबे त कैसे कर डरबे? मैं कोनो एक दिन बर मुख्यमंत्री बनहूँ ना, त सबले पहिली जतका मोबाइल हे तेला सील लोढ़ा कुचर देते वो। आई, त का तोर चाबा फेरे? आई, का नी करत हे, का नी करत हे? हाँ। जब ले मोबाइल आए, तब ले सब टूरी टूरा मन बिगड़त हे, नहीं देखत हस? आई। जब ले मोबाइल आए, तब ले वो हमर घर नतनीन टूरी। हाँ। दिन भर मोबाइल में चिपके रही। अई? बस, हाँ। मोबाइल ला धर ले, अउ धांय ऊपर, धांय नीचे, धांय ऊपर, धांय नीचे। कइसे रहि रहि ऊपर डाहर जाथस वो केहेंव, त का कहय, टावर नइ हे दादी, कहय। टावर वाली। ले, ओकर टावर के मारे पूरा हमर घर भर के पावर खराब हो गे। एक दिन आधा रात के उठेंव, हाँ। त वह 2 बजे रात के टूरी वह चद्दर भीतरी सुते सुते गोठियावत रहय। वाह। वह टट्टी खोरी तक में आ जाथे रोगहा जी। समय के समय घर नइ जाने, रहा जाओ तो नइ जाओ मैं। वो तो अब बू बू करत रहय। भूखाय रहत होही, वो तो बू बू करत। कोन जनी दाई, एक दिन 2 बजे रात के टूरी वह सुते सुते चद्दर भीतरी गोठियावत हे। हाँ। काय मुसवा के झांकेंव, त टूरी गोठियात हे या। तब मैं तो मुसवा ह खुसखुसात होही कथंव। नो हे दाई, वह टूरी गोठियावत हे। हमर घर टूरी मन खुसखुसात हे दाई। त एकरे बर निकले मोबाइल हवा। हाँ। दुनिया बहिर, हैं? जब ले मोबाइल आहे, तब ले सब टूरी टूरा मन बिगड़ गे, हैं? सगई हो जात ते मन भाग जात रोगही रोगहा मन। ओ, तब हालत बने हे। तुम्हारा बहू ह शिक्षक कर्मी में लगिस हे? लगिस हे बहिनी, एसो शिक्षक कर्मी में लगिस हे वो। हाँ। सरकार ह भले शिक्षक कर्मी के नौकरी फोकट में लगावत हे फूफू, फेर वो अधिकारी मन दलाल पोसे हे दाई। अरे। हमर घर वह दलाल आ गे। हाँ। 1 लाख रुपया दूहूं त तोर बहू शिक्षक कर्मी के नौकरी लगाबो, नहीं दूसरा के बहू लगा देबो का। का करबे, डर में बियारा ल बेचे न बहू शिक्षक कर्मी के नौकरी लगा लो। बियाह तो करबे करबे बेटी। चुप रहो, छाती में पत्थर लटक ले। लग गे रे फूफू, ढुल जाथे रो। माटी लटक ले। लग गे रे झड़ी पानी घुर गे वो। तो भगवान घर पाछू पड़ी। वइसने हमर घर टूरा के बिहाव ह तीन बेर कैंसिल हो गे फूफू। अई? त वो? हाँ, हाँ। का करबे ले देख, पहला बिहाव तय करे रहे। हाँ, हाँ। ते तीसरा भांवर परत रहय। हाँ। अचानक बहू पेट पीरा उमड़ गे। अरे। तुरंत 102 फोन करे। हाँ। उई उई करत आइस। हाँ। सुई सुई करत लेग गे। जाते साथ डिलीवरी। 3 किलो के मंजन के गोला। आत्मा जुड़ा गे बेटी। ओकर मारे कैंसिल हो गे। अउ दूसरइया बिहाव तय करे फूफू। हाँ। ते टूरा रोगहा जिद कर दिस। हाँ। घोड़ी में बरात जाहूं, घोड़ी में बरात जाहूं। हाँ। का करबे, पूरा डोंगरगांव खोजे, हाँ। एको ठन घोड़ी नइ मिलिस। हाँ। टूरा के मन मड़ाय बर कहि गदही धर के ले आगे। गदही में बरात चल दे। हाँ। बरात ह घर के मुहाटी कर गे। हाँ। कते उदबिरी टूरा ते गदही पूछी में चुचुचिया फटाका ल बांध दिस। माचिस ला मार दिस। हाँ। फट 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 फूट गे। ओहो। गदही झझक गे। टूरा भड़क गे। गदही टूरा ल धर के भगा गे। 3 दिन बाहर। 3 दिन एक टूरा गदही सर रहि गे। कते लड़की शादी करही बेटी? पता, 3 दिन गदही सर रही तो कौन सा? ले दे के का करबे, तीसरा बिहाव तय करे फूफू। हाँ। ते बहू बने पढ़े लिखे रहिसे। बने लगिस? हाँ, ते साखोचार चलत रहय वो। हाँ। महाराज बपरा साखोचार ला शुरू करिस। हाँ। ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। छत्ता पनही देखो कुकुर मत ले जाए स्वाहा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष थथर मथर स्वाहा। थथर मथर करिस तहन टूरा भड़क गे। अई? साखोचार के उच्चारण ह समझ नइ आथे कहिके। हाँ। का करबे, महाराज घलो टेंशन वाला रहय। हाँ। तोला साखोचार पढ़े ला देत ले ती पढ़ कहि दिस। हाँ। का करबे, साखोचार ला टूरा पढ़ दिस। हाँ। भांवर ला महाराज किंजर दिस। भगवान पाछू पढ़ी टूरा। सब हालत खाली हे फूफू। का करबे? अब कस फूफू, आदमी किस काल से मरेगा वो? आदमी मिस कॉल से बढ़ मरही रे कोन बढ़िया। बने कहाथस दई। हमर घर मास्टर के मारे हम हक खा गेन, छोटे टूरा के मारे। अई, ओला बने वो स्कूल जाथे पढ़ाई लिखाई, त आजकल पियई छोड़िस हो। अई, काला पियई छोड़ही या? पी के आथे। हाँ। डौकी लाल आँखी देखाथे। अई? बाई ओला पूछथे। अई? अवो, अरे, अवो, ते काबर ते दू घूंट पी के आथस? हाँ, हाँ। अरे, तोला 35% आरक्षण हे, तेकर सेती मैं पी के आथंव। अउ कोनो 50% हो जाही, त खोजे नहीं मैं आहूं, नहीं आहूं। आसाराम के चेला हो जाही, तमाशा हो जाही। राम। लाइन में आथों जाथों। बने करथस। हमन तो सेंडिल गे रहेन। आई? राजिम गे रहेन। हाँ। नासिक गे रहेन। आई? त अतेक दुरिहा दुरिहा तोर कते लगवार हे, ते तो लेगे। लगवार ह लेगही रे, दलेश्वर ह लेगही, का हमर लगवार हे का रे? हमर लगवार कहाथस? आई? हाँ। आई त बड़ दुरिहा दुरिहा घूमे, हम जानबे नइ करन दाई। नंगा मन सन गजब दुख के। सही से ना? वह राजिम में? काय? हाँ। ओही दिन ले रामायण में आथों जाथों। आई, बने करथस दाई। ले रामायण ला पढ़ दे। ले तरी हल्का ला करी ले धन कुकु महू राख ले। लखन सिया राम चंद्र शंकर हरि ओम। गायत्री माता की जय, संतोषी माता की जय, आए हुए संतन की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा की मानस प्रेमी सज्जनों, भगवान राम जौने तौने भैया हो, तो इसी प्रकार से सरस्वती मानस मंडली के तरफ ले सादर प्रणाम हे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सावन का महीना रे कायल चोरिया। दुर्गा मैया की। फंसे हावे मछरी, जेला खाए ढोड़िया। दुर्गा मैया की जय। रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा की मानस प्रेमी सज्जनों, हाँ। भगवान राम जौने तौने भैया हो। हाँ। तो इसी खुशी प्रकार से, हाँ। उसी खुशी प्रकार से। कौन खुशी प्रकार से, कौन खुशी प्रकार से, कौन है? तो लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। शूर्पणखा जौन है तो हाँ। लक्ष्मण जी को हाँ। छोटी आंखों से देखती हुई क्या कहती है? क्या कहती हैं? पंक्तियों पर ध्यान दें। हाँ। आजा बे, आजा बे, आजा बे। बजाना बजनिया खा कहा हो। आजा बे, आजा बे, आजा बे ना, मोरो बगीचा में आजा बे ना। मोरो आमा ला चुहक ले, मोरो आमा ला चुहक ले। इस प्रकार नाक को काट देते हैं। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। शूर्पणखा जी क्या विलाप करते हैं? क्या कहते हैं? जुलुम होगे राम, मोहनी नैना के मारे, कहाँ है तोरे रहना, कहाँ है तोर पता रे, जुलुम होगे राम। आहा हा हा हा। ओ हो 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 हो। आहा हा हा हा। ओ हो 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 हो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। माता कौशल्या जी हो। बहू देखने सिया दही जंगल नारा गांव चले जाते हैं। वहाँ बहू देखने जाए रहती हैं, तो देखती हैं कि सगोना बड़ मोट है बेटा, तो बाप बर कुर्सी बनवा लेते हैं। तो वो 6 महीना का राम टंगिया लेके चले जाते हैं। हाँ। तो कसा? 6 महीना के राम ह, ओते बर टंगिया उठा डारही। सही पकड़े हैं। अरे, 6 महीना का रहा है, चाहे 12 महीना का रहा रे, तोर बाप के का जात हे वो? वो एको दिन में नहीं रही, तब वो चली वो। वो राम है। लखन 6 महीना का राम टंगिया लेके उबाए रहते हैं सगोना काटने के लिए। उसी टाइम डिप्टी रेंजर आ जाते हैं। डिप्टी रेंजर उसको पकड़ लेते हैं और इस प्रकार उसको कौशलपुर नगरी सिहावा ले जाते हैं। वहाँ चिन्हते हैं उघरा बाबा पवन दीवान। वो कहते हैं, "तो भांचा हे गा।" तब फिर जानिन कि कौशल्या के मइके छत्तीसगढ़ हे। कौशल्या माता की जय। जिन इस प्रकार राजा दशरथ जी का अलकरहा समय आ जाता है। हाँ। राजा दशरथ जी मरते पहर क्या कहते हैं? क्या कहते हैं? बड़े लड़का कहाँ है गा? यहाँ तो बाबूजी। छोटे लड़का कहाँ है गा? बोटी में तेल लगात हों बाबूजी। तो बछरू कोन बांधही साले हो? लखन सिया। ये मनुष्य है, ये पृथ्वी में रहना चाहत हे, उही में लफड़ा। अउ जे मनुष्य पृथ्वी में नहीं रहने की मालूम हे, तेमे कोई लफड़ा नहीं है। कोई लफड़ा नहीं है वो। तोर मन में का है, मोर मन में का है, एला कोई नहीं जाने। नहीं जाने वो। तोर करा हावे ते मोर करा नहीं है, मोर करा हावे ते तोर करा नहीं है। धारू ताली बजाए के। मोर करा हावे ते तोर करा नहीं है, तोर करा हावे ते मोर करा नहीं है। लखन सिया राम चंद्र शंकर हरि ओम। सीता भौजी की जय। कहे कबीर सुनो भाई पूतों, पियो खाओ और मस्त सूतो।